होली की हार्दिक शुभकामनाएं बैनर बनाएं मात्र 10 सेकंड में, वो भी अपनी मनपसंद डिज़ाइन में MB status app के साथ। अभी जाइए प्ले स्टोर पे और डाउनलोड कीजिए MB status app. ढूको, हाँ। दन हैंग नंगे राखे। ना भाई। हेठ है जको दुकान रे मों सामान तोलावे, एन पाणी पेशाब करने जाती भेळो जावे। ओहो। एन सोरी नी कर दे कठी। ना भाई। तो भेळो भेळो दुकान में लेन जावे, एन भेळो भेळो लेन आवे। आवे। ना हो। वाह भाई, यूं करतो करतो घणा थोड़ा दिन होया है। ना हो। लाखी बणजारो। ना भाई। बाळ ले। ना हो। एन उण शहर में आयो। होवे। तो लाखी बणजारा उण शहर में आवता। ना हो। जणो क्यों तो उण नगर सेठ होतो। ना भाई। उणरे सारे हूँ रहता। ना भाई। क्यों राजा रे सारे हूँ रहता। अरे। राजा रे उठे आवता, राजा रा पोरायत भेजता। ना। राजा पोरायत भेजता भाई, रात भाई अने लाखों री बाळद होती। ना। बाळद रे बाद रात राजा ने कहतो, सा आज मठ ढालो ढलियो है, एन मने अठे राखो। होवे। जणा उठे वो ढालो ढलतो, जणा सोम रा 9 बजे बोरी राजा रे सैनिकों की ड्यूटी लागती। अरे। अठीने बे लाखी बणजारो कई सालों आयो, जण टेम में बाजार में मनख हैंग देखण वास्ते जावे। आवे। ढालो ढलियो देखण वास्ते जावे। अरे। तो देखण वास्ते जावे, जण टेम में बे वो लड़को के, हाँ। के पिताजी, मूं ही देखण जाऊं, लाखी बणजारो आयो। ना हो। अण के बेटा, लाखी बणजारा हूँ भेळो हाल। हाँ। वो हट जाली के पिताजी हूँ जाऊँ। हाँ भाई। तो वो हेठ दुकान मंगल कर, हाँ। एन मन लड़के रे भेळो भेळो उठे बाळद में गयो। हाँ भाई। तो हैंग लोग देख देख न आया। हाँ। एन मन सेठ लड़के उन्हें देखियो, उनके लाखी बणजारे रे होने रो ढोलियो। हाँ। जणे रा रूपे रो ढोलियो, जणे पाया होने रा। हाँ भाई। एन होको समड़े रो। होवे। जके माथे हीरा पन्ना जड़ोड़ा। लो हो। एन विचार कीनो सेठ कहने, ओ पाया रो, वो ढोलिये रा पाया लावा नी। हाँ। जणो नेस होवे। हाँ भाई। वो देख एन आयो। हाँ। तो उण लड़के ने परणायो, बींदणी लायो, धनजी परणी पास आया, जण टेम पर लड़के उन्हें नी परणा दियो। हाँ भाई। परणावती उण हेठोणी ने कह्यो, हेठोणी, इता दिन तो ही गवाली मारी। हाँ। हमें ओ अने अठूं बारे थारे कनूं बारे निकलियो नी, रात भर दन थारो है को नी। अरे। ई तो बने कह्योड़ो। ना। दन दन तो हेठ लेन जाए भेळो। ना भाई। आथणे घर जाने उन्हें बुआरी दे कह्योड़ो थन ध्यान राखणी। ना भाई। हमें बे उण लाखी बणजारे कनूं पासा उठे आया। हाँ। घरे आया, आन हेठोणी ने कह्यो, बुआरी ने। हाँ। कह्यो के बेटा, आज वो मैं थन ध्यान राख, थन ठा ई है। हाँ। मारे कह्योड़ो ध्यान राख, रात भर थने एकलो कठे जाणो नी देणो। हाँ। इयो नी के मारो बेटो सोर है। हाँ। तो हेठोणी बा हरदम कठी पैसा पाणी करने जाती, बा हेठोणी भेळी जावे। हाँ। हमें उनने कहूँ यो, मन पोरे रे वास्ते बे राजा कहवण वास्ते गया, भाई थारे लाखी बणजारा थारे पोरादार सहीजे। हाँ। जण टेम रे में उन कह्यो कि मारे पोरो री जरूरत नी। हाँ, हाँ। मारे कने अपने आप ही मारे अठे करवती लागोड़ी है। ओहो। मूं ताड़ होऊं जो अपने आप ही जो नेड़ो आवते मनख बढ़ जावे। ओहो। तो के ठीक है। हाँ भाई। तो राजा पोरे दी, लाखी बणजारे कह्यो को, राजा पोरे भेजिया को। हाँ भाई। हमें होण फोण होपो पड़ियो। ओहो। होण फोण होपो पड़ियो, जण टेम रे मो हमें वो आरो लागोड़ो बने तो वो पोरे लगा दियो आरो। हाँ भाई। आरो लागोड़ो बने तो अठीने बने हेठ वो होपो पड़ियो ने रवानो होयो। हाँ, हाँ। एन हेठोणी ऊंगी जी ने वो हेठ रवानो होयो फटा देणी। हाँ। रवानो होयो ने हेठोणी आँख खुली गई, हेठ ढोली माथे नी। हाँ। एन हेठोणी नाठी लारे। हाँ भाई। वो घरूं उतर नीचो गली में बड़ियो, हेठोणी लार लार उतर गली में बड़ी, हेठ लारे पासल फोरी, पूछो कौन? के आ तो मूं। थू दूर जाए? कि थे दूर जाओ। हाँ भाई। अरे के मूं तो लाखी बणजारे जाऊं, अन थू पास जा। के ना, हूँ भेळी हालूं। हाँ। अण कह्यो रे, हाथ जोड़ी थू पास जा, के ना, हूँ भेळी हालूं। हाँ। वां में थाने को बा भेळी रो कह्यो, उण देखियो रे मैं तो रहे तो नी। जिण टेम रो मोने कने अंगोछो। हाँ। हेठोणी ने लारे आपरे पूठ में बांध दी। ओहो। हेठोणी ने लारे पूठ रे में बांध दी। ना भाई। एन बूहो जावे। ना भाई। वो बूहो जावे, एन जातो है जो वो होळे होळे सीधो ही बण आरे रे हेठको रो परो, बड़न गयो परो लाखी बणजारे ढोलिये ठेठ। हाँ। एन बा लुगाई लारे बांध, हेठोणी लारे बांधोड़ी। हाँ भाई। हेठोणी लारे बांधोड़ी उठे गयो, उणे जो सीधो ही जाते ही कोई एड़ा कोई बणे जो उणे कने कोई भाई एड़ा कोई फूल हा। हाँ भाई। एन वो बणजारो हूतो हो, बिण नाक रे माथे राखिया जो बिण बहुत बढ़िया ऊंघ आई री। ना हो। ऊंघ आई, एन बणे जो उण पागा होळे होळे जो बीजा होड़ा परा बड़ा, एन बे मोसा रा तीन ढोलिया रा पागा काढ़ दिया। हाँ, हाँ। तीन ढोलिया रा पागा काढ़िया, एन वो पायो बड़ावे हो। हाँ। जण बे चौथोड़ो ही मूं काढ़ दूं। हाँ, हाँ। जेड़े वो बीजोड़ो पायो डग गयो। हाँ, हाँ। डग गयो अन के वो है लाखी बणजारो जाग गयो। हाँ। लाखी बणजारो जाग्यो, ऊंघ रे मो, नशे रे मो हूतो। लाखी बणजारो हलको लागण पूछ के, हलको कोण दे? इयों कीनो के बण हेठ देखियो रे देख लिया। हाँ। वो चोरी करने गयो न? हाँ। बण जणियो देख लिया। हाँ। तो बे जको तीन ही पागा ले, अन वो आरे हेठको निकलण ढूको। हाँ। जण टेम रे मो ध्यान राखे कोनी, हेठोणी रो माथो लारे रे गयो। ओहो। वो तो निकलण गयो परो। हाँ भाई। अन हेठोणी रो माथो बड़ गयो। हाँ भाई। हमें हेठोणी रो माथो बड़ गयो, वो तीन ही पाया ढोलिया रा लेन हमें नाठो जावे। ओहो। वो घरे जा, एन आपरे कमरे में बड़ होने रा पाया मेल दिया। हाँ। एन लारों बा गोंठ खोल धकोन के हम उतरे कनी, के पासल फोरी के लारों आप ही खून में उड़। ओहो। के डट पड़ी हेठी खोली जोई। हाँ। अन पूछो क्यों होयो? अन देखी माथो कट रही। हाँ भाई। अन हेठ देखियो रे दीकरो माथो बड़ गयो, होया परा सावा। हाँ। तो हेठ रे कहूँ रूह रो बोपार। हाँ भाई। हमें बा लाश है तो हेठोणी री ले परी। हाँ। एन आगे रूह रो गुदाम, गुदाम रे मो घात दी लाश। हाँ। रूह में लाश घात परी पलेट, कने बात नी करे बंदो। हाँ। हो गयो गिरिया। हाँ भाई। चार पाया ढोलिया रा लाया रा, लाखी बणजारे रा। हाँ। एन वो आप हो गयो गिरिया। हाँ भाई। दन ऊगो, लाखी बणजारो उठियो, अन के ढोलियो हलको लाग, ढोलियो पड़्यो बफ हेठो। हाँ। हेठो पड़्यो अन पागा तीन। हाँ भाई। है ही नी। हाँ। एक पागो रियो होने आलो। हाँ भाई। अन लाखी बणजारे कह्यो के सोर, सोर, के म्हारे अठे तो 4 बजे उठियो। हाँ। हमें लाखी बणजारो उठियो, ढोलियो रे पाया हेठा पड़्या, ढोलियो रे तीन पाया नी, एक पायो होने रो रियो। हाँ। अन लाखी बणजारे जान राजा ने जको दरखास्त कीनी। हाँ। राजा ने जान जको रिपोर्ट दीनी। हाँ। अन राजा ने जान के राजा के राते एड़ो कहूँ सोर आयो जको म्हारे सोर आयो, अन म्हारे ढोलिये रा पाया है जको सोराय गयो। हाँ। पाया सोराया, अन धड़ अठे है नी, माथो पड़्यो। ओहो। हमें उठे राजा, गांव रा मनख देखणे वास्ते गया, अन वो माथो पड़्यो हेठोणी। ओहो। अन विचार कीनो धड़ कठे गयो। ओए। माथो माथो ही पड़्यो सोर टेरो। ओहो। अन सोर है जकी लुगाई। ओए। अन धड़ कठे गयो। अरे। ओ वाह भाई, हमें वो धड़ है जको वो है नी। ओहो। तो राजा ऐलान कियो। अरे। राजा ऐलान कियो कि वो धड़ न माथो जोड़े, जके ने 1.25 लाख रुपया दिया जावे। ओहो। हमें ऐलान होयो, उण सेठ वण देख लिया। हाँ। हुण लियो कोनी, ऐलान तो राजा कर दियो। हाँ। तो वो सिर कहूँ कीनो के गांव रे बारले पाए महादेव जी रो मंदिर। ओहो। महादेव जी रे मंदिर रे मों ले जान सिर रख दियो। हाँ। एन वो सिर उठे रख दियो। राजा बणा दिए पहरेदार दो। हाँ। ताळो दे, एन बने साबियो हूंप दी भाई, कोई नी अठे मंदिर रे मों आणो नी सहीजे। ओहो। एन धड़ माथो जोड़े जके ने 1.25 लाख रुपया दिया जावे। हाँ भाई। माथो उठे राख दियो महादेव जी रे मंदिर में। हाँ भाई। एन ऐलान कर दियो भाई, धड़ माथो जोड़े जके ने 1.25 लाख रुपया दिया जावे। हाँ। हमें वणे दो बणा दिया पोरे। हाँ भाई। अठीने बण बो अठीने वो राजा, भाई वो हेठ रो लड़को। अरे। हेठ रो लड़को नाई जी रो कियो बेस। हवे। नाई जी रो बेस कीनो, नाई जी रो बेस करते ही सीधो ही हमें ओटी बारे परो जा। हाँ। एन मंदिर जाइने 4 बजे टेम में आयो। ओहो। राम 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 करतो आवे। आवे। एन बे मंदिर धाइने जावण ढूको न पहरेदार बैठा हुआ। आवे। कौन भाई? कि थने ठा कोनी? हूँ तो फलाणो नाई जी हूँ। ओहो। हमें अंटोने? अंटोने को, मारे 4 बजे रो नेम है। ओहो। महादेव जी पूजा करणो। आवे। अन के पूजा करणो, आज पूजा नहीं वे, नेम खंडित होई। हाँ। के गेलो, नेम खंडित को हारू करो? हाँ। थोरे है कहूँ कि राजा रे ऐलान कियोड़ो है। हाँ। इने मोय जको मातो है। हाँ। एनो मंदिर में बण दो कोई। ओहो। अन के ये माथा मारे माथा को देणो। वो मैं नहीं देवा ने। राजा ऐलान कियो जको तो। हाँ। ए लो नी 2 रुपया। हाँ। थे ये जको नशो करजो। हाँ। मने हूँ तो खाली जो दर्शन करने बाहर आऊंगा मार। हाँ। तो वने रसोनी कने लीवड़ी। हाँ। नाई जी रसोनी कने राखे ने। हाँ। ज्यां वो थैली लीवड़ी कने राम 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 करते सीधा ही गया उठे। तो बोने दोयों ने एक की मोहर दोयों ने बे पर दोनों पकड़ा दी। हाँ। के थे थारे आ मोहर। हाँ। मोहर पकड़ाई इन के बे उठूं साबी दीनी। हाँ। साबी दीनी, वो हमें सीधो ही उठ गयो, राम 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 करे। हाँ। हरे महादेव हरे महादेव हरे राम हरे राम, यूं करता करता गयो उठ जाते ही। हाँ। आडो खोल दे बैठो उठ बैठा। हाँ। ओ गयो जाते बड़ियो मो। मो बड़ते ही महादेव री मूर्ति रे देखे माथो राखोड़ो। ओहो। अन जाते ही माथो धर झट आप थैले में घात दियो। ओहो। माथो थैले में घात, बाहर निकली दे साबी। हाँ। तालो देन साबी पकड़ा दी, पाछी लो भाई थारी साबी। तो 5 मिनट जेज कीनी। हाँ। उन पूछ्यो, थारे भाई, धन्यवाद, थाने मारो नेम पूरो हो गयो। ना वे। हुआ भाई, वो तो आप ले मातो। हाँ। सीधो ही ले गयो परो घरी। हाँ वे। घरी जान आप दरड़े भेळो माथो कर दियो। दरड़े भेळो ही माथो कर दियो। हाँ वे। हमें वो माथो दरड़े भेळो कर दियो ना, आप लेन गयो परो। हमें दिन उगो राजा ने ठा पड़ियो। ओहो। ले भाई, हमें राते कोई माथो जोड़ियो कणी आन, उठे आन देखे तालो खोले जो तो कोई माथो न कोई धड़। ओहो। उन पूछ्यो, रे भाई, राते कोई आयो क्यों? ना भाई। के राते बीजो कोनी, कोनी फलाणो एक नाई आयो के। ना भाई। अने पूछ्यो, रे नाई आयो, एड़ो कोण हो के? ओहो। माथो आप ही ले गयो। ना भाई। अने के साहब, आयो तो नाई। ना भाई। थे कठे? कि मैं तो अठे ऊबा, लेगो बो तो कहीं कोनी। हाँ। तो के माथो कठे गयो? के सा आयो तो नाई, माथो मने ठा को। हाँ। राजा के ठहरो, आज है जको पोरो लगाओ मारे हाले। हाँ। हम राजा रे हालो। हाँ। वो है जको लगायो पोरो पूरो सोर पकड़ने वास्ते। हाँ भाई। तो हमें सोर पकड़ने बाद राजा रे पोरो लगायो है। ओहो। राजा रो हालो हमें बाजार में खड़दम खड़दम फरे। ना भाई। खड़दम खड़दम फरे, एन अठीने उने हेठ ने ठा पड़ी। ना भाई। आज भी राजा रे हाले रो पोरो है। ओहो। हमें वो पोरे फरे तो उठे को गली रे माथे खोड़ी लगा दी। ना भाई। खोड़ी लगाई, बने मो बंदक जावे, उन मो जो मो पकड़ी जे, हाँ। तो बस वो छूटे कोई नहीं। नहीं। तो हमें खोड़ी लगायोड़ी है, जण टेम में बना हेठ होने जको स्त्री रे गाबा पैर, अवे। एन गेणो गोंटो पैरी, ओहो। एन सोळे श्रृंगार कर, अरे। एन मने जण हक गली रे मो बो राजा रो हालो घोड़ा सड़ो जावे। ओहो। जण टेम रे मो बाई जो रमक झमक, रमक झमक वो गली रे मोई निकली। ओहो। अन राजा रे हाले देखे। ओहो। पूछ्यो, रे बाला, कोण हो थे आधी रात रो? ओहो। अन कहो के मूं तो फलाणे हेठ री ववारी। ओहो। तो हमें आधी रात रो? हाँ भाई। दिन रा तो भाई मारे हेठ नगर सेठ है। हाँ। दिन रा तो मारे फरणो ही, बाहर निकलणो ही हारे कोई नी। अठे के एक राजा आज के खोड़ी लगाई है। हाँ। तो मूं ही जाणूं भाई खोड़ी देखण आऊं री। हाँ। अण बूझ्यो रे बाला खोड़ी, थे देखो खोड़ी में पकड़ीजे तो छूटे कोनी। हाँ। के खोड़ी मने कीकर पकड़ीजे के? हाँ। तो के हालो हूँ बताऊँ। हाँ। हमें बस वो सेठ सोर हो जको असली रे कपड़ा पैर बो ही भेळो। हाँ। अन राजा रो वो हाळो साहब भेळा। हाँ वे। हमें उठे भेळा भेळा उठे गया, अन उन्होंने स्कीम बताई कि आ है खोड़ी, एन इने मो पग जावे, जण टेम रे मो अठूं आ कबोणी छूटे। हाँ। एन पकड़ी तो मो जातो तो पकड़ी जावे, पासो बारे आवे कोई नी। वाह भाई, हमें बा खोड़े रे मो पग पड़ी जाए, खोड़ो कम को 15, 20, 30 किला भार वे बण खोड़े में। हाँ। लारे एक मोटो मोटो तवा वे। हाँ। जो बा उण सेठ बो के कपड़ा पहरा स्त्री रा, बो सेठ के कहता हूँ के आपरी मानूं कोनी, इनमें पग नी आ सके। हाँ। उण के तो हूँ पग घातूं मार जोऊं, उण हेठोणी कह्यो। बो सोर हो नी। हाँ। बो के हूँ पग घातूं मार जोऊं कीकर आवे। हाँ। उण के ना थाने पग नी घातणो, मो अठे पकड़ी जाई पछे बैठे कोनी। हाँ। अणमें पग तो कुत्ते रो ही नी आवे। हाँ। थे को मनख रो पग मो आयो कीकर आई। हाँ। के उण राजा रे हाळे कह्यो। हाँ। के पग है जको ई माथे बाहर आए कबोणी आगी वे। हाँ। तो बाहर आवण री वेळा कबोणी आगी वे जको बट आवे और पसे पास छिप जावे। हाँ, हाँ। पसे पग खोड़े में बाहर आवे कोई नी। के आ बात नी हुई सी। अब यूं कर माथे पग तोलियो पग, यूं पग आवे। हाँ। चेड़े अपणे होळे हलको दियो, मो पग रो जो दे पग खोड़े। हाँ। हमें राजा रे हाळे जी रो पग पकड़ीजे। अरे। राजा जी रे हाळे रो पग पकड़ीजियो। राजा जी हाळे रो पग पकड़ीजियो, राजा जी हाळो के सोर, सोर, कई कीना, अण विचार कीनो रे, बो तो गयो परो। हाँ। बो सोर ओ सेठ, बो तो कपड़ा पैर लुगाई रे आयो। हाँ। अन बो तो आपरे पास राजा रे उण हाळे ने पकड़ा, अन बो तो गयो परो। हाँ। अन हाळे विचार कीनो रे, ओ पे हाको करो, अन गांव में मनख होणी, अन आ तो बात ठीक हो। हाँ। बो तो आपरे अपने पकड़ा, अन पास आपरे घरे गयो परो। अरे। हमें हुआ उण विचार कीनो, हव दिन हुगो, अन हमें ओटी कोई एटी राजा रा सैनिक आया, और हाळो राजा रो पकड़ीजोड़ो। हाँ। राजा ने जान के राजा साहब आपरो हाळो जी जो खोड़े में पकड़ीजे गया। अन राजा उठे गया, अन उण खोड़े रे मो उण कीमिया ला, मिस्त्री ने खोड़े मो पग बारे काढ़ियो। हाँ। राजा विचार कीनो रे, मारे हाळे ने इण खोड़े रे मो पकड़ा दियो। हाँ। सोर अण बाजार रे मो, अण गाम रे मो। हाँ भाई। और सोर पकड़ीजे कोनी, आज सोर नी पकड़ीजे, तो आज उण गाम रे मो कुण रे? उण गाम रे मो दो दूता रे। अरे। एलो ने पेलो। हाँ भाई। दो ही भाई, एक रो नाम एलो, हाँ। एक रो नाम पेलो। ओहो। एलो पेलो रे दो ही दूता, तो बे कहूँ करे के ऐसो जो बे कोई कठी वे, तो ही बे सोर पकड़ ले। ओहो। बण राजा हवारा मीटिंग कराई, हाँ भाई। बैठक बुला, हाँ। एले पेले ने बुला दिया। ओहो। एले पेले ने बुला, हाँ भाई। एन एलोण कर दियो। हाँ भाई। बण कह्यो, अण जो अण नगरी रे मो सोर है, जो कोई सोर पकड़न लावे, हाँ भाई। जणने इनाम मुंह रे मांग्यो दियो जावे। ओहो। एले पेले कहे सा सोर पकड़ में ला। ओहो। हमें मैं उठूं सोमरी आया। ओहो। तो घोड़ा दे हमें एलो पेलो पूरी बाजार में खड़दम फरे। ओए। ए फरे एन जण टेम रे मो हमें उठी हूँ अण सेठ लड़के ने ठा पड़्यो। ओए। अण बूझ्यो आज के पोरो है एले पेले। ओहो। हमें वो सेठ रो लड़को बाळू बीजा कर, ओए। बो पोरो लागो। ओहो। अन जके में पहला आप जो गाँव बाहर निकल गयो। ओहो। गाँव बाहर निकलियो, हाँ। अने मोटो लियो टीपणो हाथ में। अरे। अने ब्राह्मण नो कर दियो भेष। ओहो। ब्राह्मण रो बेस कीनो, अन अठीने एले पेले रो घर गांव बारले पाए। वाह भाई, हमें बो जको महाराज अठीने एलो पेलो गली रे मों जावे, अठीने हेठ है जको, और बो ब्राह्मण है जको जान गली रे माथे खड़ो होयो। ओहो। अन एलो पेलो दोनों ही बोलिया, कोण है भाई? ना भाई। के तो काशी रो ब्राह्मण। ना हो। तो अठे जको रात पड़ गई, नगरी में जाऊं। ओहो। तो काशी रो ब्राह्मण करे कऊं? तो काशी रो ब्राह्मण हूँ कऊं करूँ क्या? ना भाई। तो काशी रो ब्राह्मण हूँ, अन जो बने जको आगले दिन पाछा दो ही होने जो मने ये आवे, मने हुणा दूं मूं, जको कर्म कियोड़ो वे, जके कऊं कर्म वे, जको है मूं पहला तरी हुणा दूं। हाँ। एले पेले विचार कीनो के आपणे हुणनी, आपणे कऊं काम लारे कियो। हाँ। आगे आप कऊं काम कर। ओहो। महाराज क्या? तो आप है तो म्हारो नाम एलो पेलो है। हाँ। राजा री नगरी में सोरी होयोड़ी है। हाँ। अठे आज की रात में पोरो म्हारो है। हाँ। महाराज, मोने थे हुणा दो। हाँ। कऊं मैं लारले भव में काम कियो। अरे। आगे मैं कऊं काम करूं। हाँ। अन केड़ा म्हारा लेख है। हाँ। अन महाराज देख न कहे, यूं करो भाई। हाँ। थे में पोरो तो है तो पड़्यो मरे, हालो जाओ परा नदी ऊपर। हाँ। अन हनोन कर लो। अरे। हनोन करो, हनोन कर शुद्ध हो जाओ, पछे थोने जो पूरो पूरो हुणाय देऊं। हाँ। अठीने उण नदी ऊपर ले जा। हाँ। अन आगे जको सपरा नदी रे पावड़ी माथे परा बेवण। हाँ भाई। अन आ बाजू हियाळी हिल बाजे आगेड़ी। अरे। जिणने में बोने कहे, थे तो हूँ अठे बैठो, थे तो कपड़ा खोल अन जाओ, नग में हनोन कर लो। ओहो। ए हनोन करने वास्ते बढ़िया। अन ओ थोने को मारा दो ही घोड़ा बोली कने एले पेला रा घोड़ा लेता ही थको। हाँ। अन मारा बे तो हनोन करने बढ़िया है। हाँ। अन अठीने वो दो ही घोड़ा माथे, एक घोड़े माथे चढ़ गयो, एक घोड़ो गोंते लियो रो। हाँ। अन मारा कपड़ा लेन हाडी बारे। ओहो। ले घोड़ा न चढ़ घोड़े न आयो। अन बोरे जको एले पेले रो घर हो, अन घरों रे कने जान बोने हेलो कीनो भाई अठे जको कोई प्रीत आ सके के? ना भाई। नहीं, कोई आज है जको एड़ी टेम है, अर बे थोरो हुणोड़ो कोई भूत और प्रीत। हाँ भाई। या तो भूत आओ या प्रीत आओ। ओहो। भूत आई जको तो है जको बन्ने बोली पण ठा पड़े कोनी, प्रीत आई जको तो है जको एकदम नागा नागा दीख। ओहो। बोरे घरे बेतो के। ओहो। अन बो तो आपरे जो घोड़ा, आपरे घोड़ो रे, आपरे बाग में बांध दिया। ना भाई। अन सीधो ही बो सेठ है जको दे आपरे घरे। ना भाई। बो सेठ घरे गयो परो, बे ओटू जो कहीं जी तो जोयो के भाई आपने जको आगली पाछली हुणाई, अन अभी कऊं धकला काम के, अन कऊं लारे करो। न हुणने वास्ते बे तो हनोन करन बारे निकलिया न के उण पेड़ी रे माथे कपड़ा देखण नहीं। हाँ, हाँ। अन कह आ केड़ी हुई? हाँ। अन दिन उग जी। हाँ। ए अबे जो गांव में कीकर जा। ओहो। अमे नदी रे माथे आप जको रात थको थको एक दूजे रे लारे नाटा जको सीधे आप घरे जावे। ओहो। हमें बे घर वाला ने तो वो कहन गयो के तो यार भूत आवे, प्रीत आवे, आज एड़ी टेम है। ओहो। अन मूं काशी रो ब्राह्मण हूँ। हमें भाई बे उठूं कहन गया, जिण टेम पर बे आप घरों रे धके आया, आपरे घरे आन हेलो कीनो, आपरी कोई बसी, कोई घरे बसे ने हेलो कीनो, अन बो बोरे बो भूत प्रीत रो हुणोड़ो बे ही है जो जागता ही हा। अरे। बे तो बो महाराज हुणान गयो। ना होय। बे उठे आया जान अलबारी खोल प्रीत मोकरो देखे के बे प्रीत देख्या। हाँ। क्योंकि उण कह्यो कि भाई भूत होई जको जो जकेरी नी तो कोई सोया दिए, नी बो दिए बोल यूं रियो। हाँ। प्रीत होई जकेरी सोया दी। हाँ। बो देखिया बे तो बारा कपड़ा लेन आ गयो बो ब्राह्मण। हाँ। बो ठग हो जको। हाँ। अन बो तो घरे कहन गयो परो। हाँ। बे उठे गया आडो खोलो, बे तो फलाणो फलाणो। अन बे तो है जको देखियो न कह रहे के परीत, परीत। हाँ, हाँ, वो मसीन। हाँ, वो मसीन गांव रे में भळे है जको, एले पेले ने कुण जाणे? हाँ। अन पूछ्यो परीत, परीत न के हूँ थोने, बे के हूँ एलो, हूँ पेलो, एलो, हूँ पेलो, न बण के परीत, परीत यूं कीना न पड़िया गांव रे में मनक जको, हूँ थोने कहूँ, पद बे धगत नाटा ही जावे। हाँ। दौड़ता दौड़ता हूँ थोने कहूँ, बे तो नान गया ही पर भाई। बे तो गाँव छोड़ ने आ गया। उण देखियो, हमें आपां तो आज तो बे नेड़ा घर रा कोई आवण दे कोनी। है ना? ए जको हा नगम ने आपां अठे गाँव दनुक जी ने गाँव रा ऊबा की कर रहे हो। बे तो आपरे ना गया। तो आ हियाळे री रात। तो रात रे में ओढ़ने पहरने कईं नी। एन बारे हूँ थोने कहूँ नाटा गाँव छोड़ ने बारे गया, रण पड़्यो। रण में खत्म हो गया। एलो पेलो खत्म हो गया। ओहो। वाह भाई, बो तो आपरे हूँ थोने कहूँ दो घोड़ा बांध। हाँ। अन हवार रो अठी अठी ठा पड़्यो, कोई गवाळो गयो, के बारले पाए गाँव, बारले पाए रण में जो दोई खत्म होड़ा पड़्या। हाँ। अने पूछ्यो के एलो पेलो राजा खत्म हो गया। ओहो। राजा के रे एलो न पेलो खत्म हुआ, अणु मोटा तो आपणे दूता हा नी। हाँ। अणु मोटा दूत तो है नी। हाँ। राजा के आज पोरो मारो रही। होवे। हुआ भाई, अठीने हमें बण राजा पोरे री करी बात। होवे। राजा पोरे री बात करी। ओहो। अठीने बो आपरे विचार कीनो रे, हमें लाश माथो हाथ आयोड़ा आज है जको बाळ दो। ओहो। घणा दिन होया है। होवे। अठीने हूँ थोने कहूँ बारले पाए महादेव री लिंगाकार। ओहो। लिंग ही, ए तो उणे माथे कहूँ है कि आए होमवार 7 दिनों बे गाँव रा मनख जावे, ओहो। उठे प्रसाद चाढ़े। होवे। बीजो उठे कोई पूजा सेवा नी। ओहो। बा लिंग रे माथे 7 दिन होमवार जावे, बे सेवा पूजा करे। एन अठीने वो दायण होमवार आयो। हाँ। एन दन रा आथणा 9 बजे रे बाद एलाणो कीधो भई राजा रो पोरो है। हाँ। वाह भाई, हमें बणे उण देखियो भाई, हमें लाश खराब हो जाई, माथो मिल गयो, लाश ने बाळ दो। हाँ। बो तो पहलो दन बदरी 8 बजे अंधारो पड़ते ही हूँ थोने कहूँ बा गुदाम रे मूं लाशड़ी काढ़। हाँ। एन बोंद पोटकी। हाँ। माथो हाथे। अरे। एन गाँव बारे निकल गयो। ओहो। गाँव बारले पाए निकलियो तो गाँव बारले पाए जको सेटी आधो मील सेटी वो लिंगाकार ही। महादेव जी री लिंग। अरे। तो उठे 7 दिनों बे सेवा करने जावे। आहो। एन अठी दन रा होमवार आथण अंधेरी 8 बजे टेम में बो निकलियो जो सीधो ही उठे महादेव जी री लिंगाकार में जावे। ओहो। ओ महादेव जी रे उठे जावे, उठे जा, एन उण विचार कीनो, आज हमें बीजो में कठे बाळो। ओहो। एन उठे महादेव जी रे उठे 7 दिन उठे जावे, उठे जको कोई, उठे जको सामग्री उठे खासी पड़ी, एन बलिता बीजा उठे पड़िया, एन उठे कहूँ है कि उठे जा ने अण देखियो भाई, हमें आज राजा रो 8 बजे पछे, 9 बजे पछे राजा रो पोरो लाग जी। बो उठे गयो जको महादेव जी रे लिंग रे माथे उणे आफो परो धरा। ओहो। एन बणे स्त्री ने। ओहो। आफो धरा परो न हमें उणे अठी अठी लकड़ियों भेळी करी। हावे। इने माथे ही बाळो के। ओहो। अठी ने उण लकड़ियों भेळी कर लिंग रे माथे उण लिंग रे पहाड़े बणे बैठी बैठी राख दी। ओहो। एन अठी ने वो लकड़ियों भेळी करे। हावे। एन उणे लिंग रे माथे चौक फेर सणे। हावे। एन महादेव जी विचार कीनो। ओहो। वो तो लिंगाकार हम बाळ दी। हावे। हमें वो लकड़ियों पे सण रियो जण टेम रो महादेव जी आन तैयार हो गया। हवे। महादेव जी आन तैयार हो पूछ्यो, रे भाई, करे कहूँ है? हवे। के कहूँ करे कहूँ? मारे के लुगाई ने बाळूं? हवे। तो के अठे मुर्दो अठे थोड़ी बाळने, अठे तो मारी लिंग है। अठे मुर्दो थोड़ी बाळण दूं के। हवे। तो के, हूँ तो बाळूं तो अठे ही। ओहो। वही आपस में तो झगड़ो पड़्यो। अन के महादेव जी, हूँ तो अठे ही बाळूं, बारे कठे बाळूं, बारे सोनणो दे, राजा रो आज पोरो है। सोनणो देख ले। हाँ। जणो, जण टेम रे महादेव जी और सेठ आपस में झगड़ो होयो। हाँ। अन जेड़े पार्वती आय गया। ओहो। पार्वती जी आया, हाँ। अन पार्वती जी कहे, महादेव जी, थे तो जको जीवन दाता हो। हाँ। अन जीवती कर दो कन। हाँ। तो बाळणी आलणो कर दो। हाँ। आखिर में जो महादेव जी विचार कीनो, वो तो कहूँ बाळो। हाँ। जण टेम पार्वती जी कहो, अन महादेव जी कहे, ले भाई, ये थारे अन्न जो गोल मत जोड़ दे। हाँ। हमें वो माथो आरे हूँ बढोड़ो, अने उण स्त्री ने होण परी, अने माथो सीधो एकदम जोड़ दियो। ओहो। माथो जोड़ियो, उण कह्यो, माथो जोड़, अने पछे थूं धोळी आंगळी फेर दे। हाँ। अने माथो जोड़ सीधी आंगळी फेर दीनी। ओहो। अने डोकरे जको सजीण मंत्र पढ़ियो। अने सजीण मंत्र पढ़ते ही जो हेठोणी बैठी होगी। अरे। हेठोणी बैठी हुई, अने हेठोणी और हेठ दोनों ही उठो महादेव जी और पार्वती जी प्रणाम कर। हाँ। अने परकमा दे। हाँ। अने आशीर्वाद ले। हाँ। अने रवाना हो गया। ओहो। अठीने राजा रो पोरो लागणो होयो, हाँ। अठीने हेठ हेठोणी दोनों ही आया। हाँ। अने राजा घोड़े चढ़ गली में आया, अठीने हेठ हेठोणी दोनों ही आया। हाँ। राजा पूछ्यो, कौन? के वो हेठ बोलियो, हूँ तो हेठ। हाँ। थारे हाथे? के म्हारे घरों। हाँ। हजूर गया? मैं तो गया के कठे को म्हारे हारे। हाँ। अने मोड़ा उतरिया। हाँ। अने हमें जाऊँ घरे। हाँ। राजा कहे तो घरे जाओ? के हाँ तो जाओ पर। हाँ। राजा बे धके धके, राजा लारे लारे। हाँ। तो हीरेलाल जी घरे बे बाखळ में बड़िया। हाँ। बे आपरे बड़िया बाखळ में सीधा ही घरे गया पर। हाँ। बे जको गुदाम रे मोकरो अने सीधा ही जो आपरे रात रे उण कमरे में जान बड़ गया। ओहो। हमें उण हेठोणी कह्यो रे हेठो, थे गाड़ी कीनी? ओहो। अने के हेठोणी, जको करूँ मूं, जको पहले के थारो माथो बढियो, भगवान महादेव जी जीवती करे। हाँ। हमें के म्हारे भेळो नी, मने नी पालणो। हाँ। थूं जाणे, अने मूं जाणूं। हाँ। नी म्हारे पिताजी ने, नी माताजी ने बात करणी। हाँ। हेठोणी के भाई थे जाणो, थारो काम जाणे। हाँ। वाह भाई बण हेठ, हमें राजा रो पोरो लागोड़ो देख लियो। हाँ भाई। तो हेठ आपरे रहा। हाँ। उण तीजी गली में जान बूढ़ी जो माजी रो बेस कर दियो। हाँ। फाटोड़ा पैर लिया कपड़ा। हाँ भाई। हमें उठे एक गड्डी ली री। हाँ। अने बा होळे होळे दाळ दळे। हाँ। तो दाळ दळे अने राजा, हमें राजा है जको फरतो फरतो ऊपरली गली में गयो है। हाँ। राजा ने फरतो देखियो, जण टेम रे मो हमें वो के, हाँ। अरे सोर जावे, सोर जावे। ओहो। राजा नाटो आयो डोकरी कने। हाँ। राजा पूछ्यो, माजी आ सोर कठे हो? हाँ। के हमार मार हूँ तो देखूँ कोनी, अने घरे म्हारे बेटो ने बहू हूता है, अने मने जो कहे थूं के दाळ दळ दे, अने हूँ दाळ दळूं। घड़ी तो म्हारे मुट्ठी भर सणा ले जावे। ओहो। घड़ी म्हारे तासियो ले जावे। हाँ। अने सोर हमार मने तो पग बाजे अड़दे यूं गयो। तो राजा नाट नाट लारे गया। हाँ। तो गली पार कर पासा आन पूछ्यो, राजा ठेठ घणी बहुत जान लारे हाको करे। हाँ। अरे सोर, सोर, राजा पासा आवे। हाँ। पूछ्यो, गया कठे सोर हो कठे? के ओ सा तासियो लेन गयो, रोड में लियो, वो सोर यूं गयो। हाँ। यूं करतो को तीन चार राउंड राजा काढ़िया। हाँ। राजा आखिर में थाक न कहे, माजी हमें करो कहूँ। हाँ। थोरा कपड़ा मने दो। हाँ, हाँ। हूँ पकड़ लेऊँ। अने हूँ पकड़ लेऊँ। हाँ, हूँ मोटियार हूँ। हाँ, हाँ। थोरा कपड़ा मने दो, अने म्हारा कपड़ा थे पैर लो। हाँ, हाँ। ओवे भाई उण कह्यो कि देखो राजा, थे हो राजा, कोई भोली बात करो। हाँ। म्हारा कपड़ा हूँ थोरा पैर सकूँ? के हाँ। माजिया, अने दो चार घंटा रे वास्ते में थे पैर लो, अने मने थोरा कपड़ा दो। हाँ। ओवे भाई अण कह्यो तो कि भाई हमें आ मैं जको बारले पाए गई है। ओहो। उण डोकरी है जको खोल राजा ने कपड़ा दिया। हाँ भाई। राजा ने कपड़ा, राजा खोल तो कपड़ा उण डोकरी ने दिया। हाँ भाई। वो कपड़ा पैरतो ही थको। ओहो। अने बा राजा डोकरी कपड़ा राजा पैर, अने होळे होळे बा घटकी रे मो दोणा नोखे घटकी फेरे। ओहो। वो तो राजा तो लाग गयो घटी फेरने। हाँ। अने वो हेठ है जो सोर सोरी करतो। हाँ। पण हेठ राजा रा कपड़ा पैरतो ही थको, सीधो ही चढ़ियो घोड़े जो हो रे। ओहो। घोड़ो ही लेन गयो। घोड़ो ले राजा रो। हाँ। घोड़ो आपरे बाग में बांध दियो। ओहो। अने घोड़ो ले राजा रो गयो परो सीधो ही जान आपरे महल हो गयो। ओहो। राजा 10 मिनट डिग्या, 15 मिनट, घंटो, 2 घंटा, दिन री हवार सुबह री 4-5 बजी। हाँ। अने कोई सोर, अने कोई सोरठ। हाँ। तो राजा विचार कीनो, सोर आयो कोनी, मैं डर गयो। हाँ। अने मैं माजी ने कपड़ा पासा दो परा। माजी ने कपड़ा पासा दो परा। हाँ। अने ओपे ओमना पैर ने घरे जाऊं परा। ओहो। राजा ऊठ नंगती नी माजी लारे ऊभा होई। हाँ। राजा उठ जान लारे गली रे में जोवे न कोई माजी न कोई घोड़ो। ओहो। राजा पूछ्यो, रे सोरो आपने ठग दियो। ओहो। ने सोरो आपने ठग दिया। ना भाई। ओ भाई राजा जो हमें राजा विचार कीधो रावळा में जावां कीकर। हाँ। राजा विचार कीधो के अब ठोकूं हुरड़की। हाँ। एकदम दौड़ पोरा धके ऊभा, एकदम दौड़ में बड़ जाऊं। हाँ। राजा डोकरी रो बेस केवड़ो। ना भाई। अन सीधा ही आपरे जको पोळ धके गया है। ओहो। अन पहरेदार आगे हाजरिया तैयार ऊभा। अरे। राजा कने जावतो जावतो ले में गया ठोकी हमाल। हाँ। थेड़ ले में गया ठोके नी राजा रे पासो दम जोर हूँ जको राजा जको पासा पड़्या। हाँ। तो हमें राजा रे तो मारो में को बड़े जको राजा 2 दिन कोई जान ऊभो मो बड़े, पोळ में बड़ने खपे। हाँ। अन बे है जको नेतो हुड़े। राजा विचार कीनो रे नहीं आया हो तो ठीक रहे। हाँ। अन आया, हम जो सावा हो, हाँ। तो पोरा तो धके बात हुई कि मारिया गया, गया। हाँ। अन राजा ने जको कपड़ा रोका, सोर कपड़ा राजा ने डोकरी पहरा दिया। हाँ। राजा ओटो निकलियो नी वन मो दिया, जण टेम रो निकलियो राजा रे कोमदारो। ना भाई। राजा रे कोमदारो जो सीधे नाट नाट गयो कोमदार रे घरे। ओहो। कोमदार रे घरे जाने तो दरवाजो खटखटायो है। ओहो। जान दरवाजो खटखटायो अन पूछ्यो, कोमदार जी, कोमदार जी? इनके कोमदार जी झट देणी बैठा होया। हाँ। बैठा हो ने आप जो आडो खोलियो। ओहो। अने डोकरी ऊभी। हाँ। उण पूछ्यो के राजा साहब बोलिया? हाँ। अने थे माजिया कोण हो? हाँ। के राजा बोलियो के कोमदार, राजा के तो मूं ही हूँ। तो के बाप जी आपरी आ हालत? के हमें थू थारा कपड़ा दे। हाँ। हमें उण राजा डोकरी ने, राजा ने मों लिया, हाँ। डोकरी रा कपड़ा उताराया, हाँ। अन कोमदार जी आपरा कपड़ा दिया, हाँ। राजा आपरा कपड़ा पहरिया, हाँ। अन कपड़ा पहर, हाँ। अन सीधे राजा आपरी कसेड़ी पोस गया। राजा कसेड़ी पोस, हाँ। बैठक बुलाई, हाँ। बैठक बुला ऐलान कर दियो, हाँ। कि सोई गुनाह माफ है। हाँ। जो लाखी बणजारा रो धन सोरियो बो ही उणनो। अन अने जको मुंडे रो मोगे इनाम दियो जावे। सोर है जको मारा सामनो बराबर हुवे। हजारों गुनाह किया है, बो ही माफ है। एक पाटियो लगा परो, अने लिफाफो लिख, अन माथे चिपकाय दियो। उड़े चिपका दियो, आवे जो कोई पढ़े भाई, सोर ने सोई गुनाह मारे सामने हाजिर होवे। हाँ। यूं करतो करतो वो सेठ हनोन बीजो कर अन आपरे बाप बेटो दोई दुकान माथे गया परा। बाप बेटो दोई दुकान माथे गया परा। हाँ। बे दुकान माथे गया परा अन हमें एलोण कियोड़ो। हाँ। 12-1 बजे बण हेठ आपरे बाप पिताजी ने कह्यो लड़के। हाँ। पिताजी, क्यों? कि आज के राजा कऊं एलोण कियो, हालो जान आऊं, कऊं पूछ न आऊं के। हाँ, हाँ। राजा हूँ मिलां के। हाँ भाई। तो उण सेठ विचार कीनो, भाई राजा हूँ आपणे मिलणे जरूरत कऊं? हाँ। तो उण के पिताजी हालो मिलां के। हाँ भाई। तो उण पिताजी देख्यो भाई आपणे ओ हाथी में मोटियार है, आपणे भेळा नी जाऊं तो आवे जातो रही। हाँ भाई। आपणे हुनो छोड़ो कोई नी। हमें हेठ लड़को दोनों ही। हाँ। सीधे राजा री कसेड़ी पहुंचे। हाँ। राजा री कसेड़ी पहुंच्या, अन हेठ ने देख्यो, अन राजा कहे, आओ हेठो आओ। हाँ। अन पूछ्यो, आपरे भेळो ओ मारो लड़को है के? हाँ। राजा कहे, धन्यवाद, आप लड़को है, बूढ़ा बार मोटियार हुग्यो। हाँ। ओ भाई घंटे भरी बैठा रिया, हेठ कह्यो के हमें हालो लड़का हालो। आया रा जाओ परा। आया रा जाओ परा। हाँ। अन के वो लड़को बोलियो। हाँ। के राजा, के थे थारे एलाण कऊं कियोड़ो? ओहो। हैं? मारे एलाण तो कियोड़ो के भाई सोर आन मारे सामनो वे, सोई गुनाह माफ है, अन मुंह रे मांगे इनाम मिले। ओहो। तो के सा, ओ इनाम देता हो, भळे कणी बीजे ने देता हो, मने दो, ओ सोर के जको मूं। ओहो। हाजिर हूँ, मूं सोर हूँ। ना भाई, आंखें धके। आंखें धके। ना भाई। के उण रे हेठ बोलियो, थू सोर? ना भाई। के सा, हूँ सोर। हाँ। तो के थू सोर कदी हुयो? ना भाई। के सा, बे फलाणी जगह पड़िया स्या, तीन ही पाया धोलिया रा, लाखी बणजारा रा। हाँ। तो के उठे माथो किणनो? हाँ। के माथो आपरी बुआरी रो। हाँ। अन जद उण हाळे ने, हाळे पूछ्यो के तो वो रात रो बींदणी बणन आई बा कोण? के बा मूं। हाँ। राजा पूछ्यो के डोकरी? के डोकरी मूं। ओहो। के राजा ऊभा हो मोर थापोटिया। ओहो। ऊभा हो मोर थापोटिया। उण के धन म्हारे सहीजे कोनी, धन बीजो थोरे ले जावो। ओहो। अन ऊभा हो मोर थापोटिया। अन राजा के धन्यवाद भाई, थने एड़ो सोर है जको मैं कठी देख्यो कोई नी। अन खाया पिया न राज।